चिमनी पर चिखना बिकाए लगल चाना, फैशन के पीछे फरार बा जमाना। चमड़ा के वासर निकालता पानी, बोरम नहाले पुजारी भवानी। कुआं इनार सजे मार गईल भटिया, नौले की पानी पे पकड़ता गठिया। बर्तन अलमुनिया प्लास्टिक के जूता, छुए न चोर को पूछे न कुत्ता। देखिए फैशन के लेके वो कविता कहे कोशिश करनी हम। आधुनिक युग में होत का बा एक सही नज़ारा देखी कि फैशन के पीछे फरार बा जमाना, फैशन के पीछे फरार बा जमाना। खादी न खादी सुतार गईल सूती के, खादी न खादी सुतार गईल सूती के। चप्पल चलान भइल जुग बाटे जूती के। खादी न खादी सुतार गईल सूती के, चप्पल चलान भइल जुग बाटे जूती के। मटका पोलिस्टर सियार सियवावे, टेरिका टेरी उल कौआ किनावे। अब बैगी में बाबू बुझाले जनाना, फैशन के पीछे फरार बा जमाना, फैशन के पीछे फरार बा जमाना। बर्तन अलमुनिया प्लास्टिक के जूता, बर्तन अलमुनिया प्लास्टिक के जूता। छुए न चोर को पूछे न कुत्ता। बर्तन अलमुनिया प्लास्टिक के जूता, छुए न चोर को पूछे न कुत्ता। कानी के चानी बा अखगर तबाह बा, कानी के चानी बा अखगर तबाह बा। सोझिया के सासत बा बुझिया गवाह बा। आइल मोबाइल बनौलस दीवाना, आइल मोबाइल बनौलस दीवाना। फैशन के पीछे फरार बा जमाना, फैशन के पीछे फरार बा जमाना। चमड़ा के वासर निकालो त पानी, चमड़ा के वासर निकालो त पानी। बोरम नहाले पुजाली भवानी, एकदम कटु सत्य बा। चमड़ा के वासर निकालो त पानी, बोरम नहाले पुजाली भवानी। कुआं इनार सजे मार गईल भटिया, नौले की पानी पे पकड़ता गठिया। चमड़ा के वासर निकालो त पानी, बोरम नहाले पुजाली भवानी। कुआं इनार सजे मार गईल भटिया, नौले की पानी पे पकड़ता गठिया। आ गुटका पुकार भरमार बा खजाना, गुटका पुकार भरमार बा खजाना। फैशन के पीछे फरार बा जमाना, फैशन के पीछे फरार बा जमाना। चाट की दुकानी पर लागे ठकाचा, ठेला ठेली। चाट की दुकानी पर लागे ठकाचा, पतई पर चम्मच से चाटे ले चाचा। चाट की दुकानी पर लागे ठकाचा, पतई पर चम्मच से चाटे ले चाचा। छोला अटिकिया कुभावे बिकाता, छोला अटिकिया कुभावे बिकाता। दांते से शीशी के ढक्कन तुराता, छोला अटिकिया कुभावे बिकाता। दांते से शीशी के ढक्कन तुराता। आ चिमनी पर चिखना बिकाए लगल चाना, जहाँ जहाँ चिमनी खुल गई बा अगल बगल एगो चाय पकौड़ी के दुकानियों खुल गई बा साथे साथे। चिमनी पर चिखना बिकाए लगल चाना, फैशन के पीछे फरार बा जमाना। पौवा भर दूध पन छुछुर बुझाला, एकदम बिल्कुल सत्य बात अगर होखे तो आप सबके समर्थन हम चाहब सरकार। एक पाव दूध अगर किने को हो तो अंगूरी आदमी डाल के कही कि में बड़ा पानी डलले बड़ा में एक पाव किने के बा। एक लवनी के ताड़ी अगर पिए के होगा तो मैं नहीं पता चली कि आधा में ऊपर वाला कहीं प्रकोप से कौआ आ चिड़ई के का में गिरल बा, उ नहीं आदमी देखी। तब हम कहनी कि पौवा भर दूध पन छुछुर बुझाला, आ लवनी के ताड़ी सुरुकिए सोखाला। पौवा भर दूध पन छुछुर बुझाला, लवनी के ताड़ी सुरुकिए सोखाला। मस्ती में दांते तर दस्ती दबा के, आ गिरे मुँह खड़िए पड़ोहा में जाके। मस्ती में दांते तर दस्ती दबा के, गिरे मुँह खड़िए पड़ोहा में जाके। आ गाँवे उनमें ईना मीना डीका के गाना, फैशन के पीछे फरार बा जमाना। आखिर कड़ी वीडियो आ टीवी के होता पढ़ाई, गर्दन ले बार बढ़ल गटई में टाई। अपना के छोड़िए कहता नहीं भाई, कभी खातिर बार बढ़ल जरूरी है, बाकी लोग आई। वीडियो आ टीवी के होता पढ़ाई, गर्दन ले बार बढ़ल गटई में टाई। राग रंग फिल्मी पोशाक भइल नंगा, राग रंग फिल्मी पोशाक भइल नंगा। होई हड़ताल काहे मची न दंगा, राग रंग फिल्मी पोशाक भइल नंगा। होई हड़ताल काहे मची न दंगा। आ ताखे पर तुलसी के ताके तराना, ताखे पर तुलसी के ताके तराना। आ फैशन के पीछे फरार बा जमाना, फैशन के पीछे फरार बा जमाना। मित्रों अगर वीडियो अच्छी लगे तो अपने मित्रों में शेयर भी करिएगा, साथ साथ बेल आइकन दबाइएगा। फेसबुक पर से अगर आप देखते हैं तो फॉलो करिएगा चैनल को। अपनी टिप्पणी अपनी प्रतिक्रिया भी मुझे बताइएगा। अगले वीडियो में फिर से मिलते हैं। नमस्कार।